सबले पहिली पतरी बिछाओ। अच्छा। सबले पहिली पतरी बिछाओ अउ नवग्रह के जगह म नवरंगी मढ़ाओ। सबले पहिली पतरी बिछाओ, नवग्रह के जगह म नवरंगी मढ़ाओ। अब अपन कलेश ला कलश के जगह म रख दो। अब अपन जेन कलेश हे, तेला कलश के जगह म रख दो अउ गौर गणेश के जगह म दू ठन गोटा रख दो। गोटा काबर रखो, वो बताओ। गौर गणेश के जगह म दू ठन गोटा रखो, अब मन में सुंदर ढंग से भ्रष्टाचार बर दू ठन एकदम अलकरहा गारी सोच ले। सोच ले। हाँ, वो मत देख भाई, पर्सनल ऐड मत करना, भ्रष्टाचार बर करना, ठीक है? अब दू बुरा समय बर गारी रखो अउ धीरे से ले लो। अब जेन देश ला बिगाड़त हे, तेखर नाव लाओ, ताकि ओला कुकुर झन सूंघे। जेन देश ला बिगाड़त हे, तेखर नाव लाओ, ताकि ओला कुकुर झन सूंघे। अब प्रथम अध्याय प्रारंभ करत हूँ, चाउर चाउर। एक बहुत बड़े राजनीतिक पार्टी रिहिस, ओखर रोज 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 कारनामा उजागर होय। देश देखत रहय सोच सोच के, समय आखिर करवट खइस, इंखर तकलीफ बढ़ाए बर चाय बेचइया आइस। वाह, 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 बढ़िया भैया। अब इंखर तकलीफ बढ़ाए बर चाय बेचइया आइस, न खुद खइस, न कोनो ल खान दिस, काला धन ला गुड़ गोबर करे। जो करेगा वो भरेगा। अब देखते हैं कौन खाता है, कौन जाता है, कहिके देश भर में शौचालय बनइस। अब विश्वसनीय सूत्र से पता चला है, अब सारे चिंतन करने बैंकॉक जा रहे हैं। इसी के साथ प्रथम अध्याय समाप्त। चाउर छोड़ दो, वो भाई बैठे पैसे दे दो। हाँ। अब द्वितीय अध्याय प्रारंभ करे से पहिली पवन भाई, मैं आज्ञा लेना चाहूँ। स्वागत महाराज, स्वागत। जजमान, वही है का? हाँ, वो आधा पैसा नहीं ना। हाँ। और अध्याय सुनाने का मन गदगद करता है। अउ दूसरा अध्याय सुनाए के मन गदगद करथे, पंडितई छोड़ के साले चाय बेचे के मन करथे। अउ अध्याय सुनाने में मन गदगद करथे, पंडितई छोड़ के चाय बेचे के मन करथे। बार बार गठबंधन कर रहे हैं पवन भाई, महागठबंधन के नाम में बार बार गठबंधन कर रहे हैं। कुछ लालटेन में तेल, तो कुछ साइकिल में हवा भर रहे हैं। कुछ लालटेन में तेल, लालटेन काखर ए? लालू जी के। अउ हवा काखर ए? साइकिल हा सपा पार्टी के। दोनों हवा भर रहे हैं। कुछ तो बंदर जैसे गुलाटी मार रहा है, केजरीवाल है भाई, तुमन जान जगह। कुछ तो बंदर जैसे गुलाटी मार रहा है, खुद से नहीं हो रहा है, दूसरों पे डाल रहा है। 200 रुपये, बढ़िया, बढ़िया। उसके बाद फिर हार्दिक अभिनंदन किए गुजरात जाके। हाँ। हार्दिक अभिनंदन किए, कन्हैया को लिए, वहां भी इस कदर हारे कि दोबारा दिखाई नहीं दिए। फिर हार्दिक अभिनंदन किए, कन्हैया को लिए, वहां भी इस कदर हारे कि दोबारा दिखाई नहीं दिए। द्वितीय अध्याय समाप्त। अब एक साथ ही तो पांच अध्याय लेता हूँ। इस कथा में राजनीतिक परिहास है, बात दिल में लगे तो लगा लेना, तभी तो दिल्ली तक जाएगी। इस कथा में राजनीतिक परिहास है, बात दिल में लगे तो लगा लेना, तभी तो दिल्ली तक जाएगी। यहाँ आम जनता सरकार है, बटे तो बेकार है। यहाँ आम जनता सरकार है, बट गए तो बेकार है। तो अब आरती के लिए आप मन खड़ा हो सकत हो, लेकिन मैं ज्यादा समय नहीं लेना चाहूँ पवन भाई, बहुत चीज बचे है, तो आगामी अउ सुनाए जा सकथे। तो धन्यवाद आप मन के।